सिंह। कार्यक्रम खट्टियां मिट्ठियां गल्लां च थुआढ़ा सारें दा स्वागत ऐ। किश लोक, इसलै सर्दियां गै चला करदियां न, किश लोक आराम कन्नै जेह्ड़े घर सुत्ते दे होंदे न, बडलै उठदे, फ्ही कम्म उप्पर जंदे, एह् जेह्ड़ा चला दा गै होंदा सिलसिला। ते किश लोक ऐसे न जेह्ड़े चलदे फिरदे अपनी जिंदगी गुजारदे न। अज्ज रात कुतै, कल रात कुतै पौंदी ऐ। ते इ'यै साढ़ा अज्ज दा जेह्ड़ा इस कार्यक्रम च विशे ऐ। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत। ते एह्दे उप्पर ज्यादा जानकारी जेह्ड़े मेरे सैहयोगी न, नांऽ बी एह् आपूं गै दस्सङन ते विशे जेह्ड़ा ओह्दे उप्पर बी जेह्ड़ा विस्तार कन्नै गल्लबात करङन। शमी जी। सभनें तो पैह्ले में माफी चाह्न्नां कि किश पल आस्तै में लेट होई गेआ। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत। की जे मेरे ख्याल तुसें विशे बी चुनियै लेदा ऐ। ओह् आंदे आंदे में जि'यां एंट्री कीती ऐ ते तुस बोला 'रदे हे, जि'यां ओह् होंदे ना बंसेरे, जि'यां आखी लैओ। बिल्कुल। ते औंदे गै माइक जेह्ड़ी असें क्या बात ऐ, क्या बात ऐ, क्या बात ऐ। इं'दे हवालै माइक ऐ ते उ'नें विस्तार कन्नै तुसेंगी अस गल्ल, बिल्कुल, बिल्कुल। जि'यां अस गल्ल करगे, जि'यां साढ़े बक्करवाल न ते हिमाचल च गल्ल करचै, गद्दी होंदे जि'यां, इ'नें केह् ऐ कि जिसलै स्याला होंदा ना, ते एह् जेह्ड़े प्हाड़ें दे बक्खियों, जि'यां कश्मीर बक्खी जेह्ड़ा उप्परला लाका ना, उत्थुआं एह् ढली जंदे न ख'लकी बक्खी, एह् अपने जम्मू सूबे च। ते जिसलै गर्मी होंदी ऐ ते फ्ही इद्धरों टुरन चली पौंदे। इं'दी जेह्ड़ी सारी जिंदगी ऐ, ओह् जि'यां तुसें टाइटल रक्खेआ, टुरदे फिरदे गै, चलदे फिरदे गै बेचारे दी जिंदगी एह् चलदी रौंह्दी ऐ। जित्थै रात पेई जाए, उत्थै बेचारे टैंट लाइयै ते अपना बसेरा करदे न। ते दिक्खो, पालदे पूरे दुनिया गी इ'नें। दुद्ध, देहीं, मक्खन, नुहाड़े बगैर कुसै दा गुजारा ऐ? नेईं ऐ गुजारा। इस्सै करियै में बी कोशट कीती ऐ, दौड़दे दौड़दे आं, पर में ओह् निं ऐ कि उप्परली बक्खियों आया, आया में इत्थूं गै आं, पर ओह् ऐ कि कुसै कारण लेट होई गे। पर जिं'दी तुसें अज्ज विशे चुनेआ, बड़ा शैल, दविंदर जी, तुसें अज्जै दा विशे चुनेआ। साढ़े जेह्ड़े बक्करवाल भ्राऽ न, एह् बड़ी कठिन जिंदगी ऐ जेह्ड़ी इं'दी, और बड़ी मुश्कलात कन्नै जींदे न। दिक्खो, कि'यां स्ट्रगल करदे न। इं'दी जिंदगी जेह्ड़ी ऐ ना, मिगी लगदा कि सारी जिंदगी ना इं'दी बस जम्मू तो कश्मीर ते कश्मीर तो जम्मू, और पैदल, मैक्सिमम पैदल। हून फैशन होई गेआ, ट्रक्कें च अपने भेडू लद्दी लैंदे न ते ओह् गल्ल बक्खरी ऐ, पर एह् चारदे चारदे इक इं'दी एह् जिंदगी ऐ। फिर ओह्दे च बंसरियां बजांदे, गांदे बजांदे, अपना टैम पास करदे, कि'यां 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 जित्थै बसेरा होए, फिर उत्थै बेहियै ढोडे बनांदे न। कदें असें मौका मिलग, अस कोशट करगे। हून ओह् आवा'रदे न दविंदर जी, ते अस उं'दे बसेरे उप्पर जाइयै ना ते उं'दे कोला ढोडा जरूर खाह्गे। बिल्कुल, ते औंदे जंदे केई खूबसूरत थाह्र बी जेह्ड़े दिखदे न। ते उत्थें हून जि'यां एह् कश्मीर बक्खी दा आवा करदे न, तां ग्रांऽ दे लोक जेह्ड़े इत्थुआं दे न, जम्मू सूबे दे न, जित्थें जित्थें इ'नें जाना ऐ, अपना जेह्ड़ा डेरा जेह्ड़ा पाना ऐ, उं'दे लोकें कन्नै ओह् मिलदे बी हैन ते उं'दे आस्तै किश चीजां बस्तां जेह्ड़ियां आंदी दियां होंदियां, ओह् बी उ'नेंगी दिंदे न, चाहे द'ऊं द'ऊं स्येऊ गै होए, चाहे अखरोट होए, जां खुआनी, किश बी होंदा, ओह् उं'दे कन्नै सांझा करदे न, भाई, एह् थुआढ़े आस्तै असें उत्थां दा आंदे न। ते लोक बी जेह्ड़े होर साढ़े जेह्ड़े इत्थें दे जम्मू सूबे दे, ओह् बी जेह्ड़े खुशी खुशी कन्नै जेह्ड़ा ओह् जेह्ड़े उं'दा मान सम्मान करदे न। बड़ी शैल गल्ल कीती तुसें। दिक्खो, एह् साढ़ा भाईचारा ऐ, एह् साढ़ा इक डुग्गर दा इक निक्का, जिसी आखदे भारत, हिंदुस्तान, एह् इ'यै ते एह्दी पंछान ऐ कि गुलदस्ता ऐ, बक्ख बक्ख फुल्ल, नीला, पीला, सैल्ला, हरा, पर इक गुलदस्ते जिसलै ओह् पेई जंदा ते ओह् गुलदस्ता बनी जंदा। ते उ'ऐ गल्ल ऐ साढ़े, एह् जि'यां तुसें आखेआ, ओह् उत्थुआं लेई जंदे न। ते साढ़े बी केइयें भ्राएं ना उं'दे आस्तै खेतर रक्खे दे होंदे खाल्ली, भाई जि'यां ओह् आङन ते इस खेतरा च ओह् आइयै अपने माल मवेशी, डंगरें गी चारङन। दिक्खो, एह् अदान प्रदान ऐ, इक दूए कन्नै मिलियै गै गल्ल होंदी ऐ। दिक्खो, उ'नें रौह्ना ते हैनी ऐ, इत्थुआं चली जंदे। जि'यां हून सर्दियें च उं'दा बसेरा होंदा ऐ कश्मीर, बारामूला, कुपवाड़ा ते जां फिर अपने सन्नासर। ते हून उं'दा बसेरा आई गेआ जम्मू, कठुआ, सांबा, एह् जेह्ड़ा एरिया जेह्ड़ा, एह् इत्थै अपना बसेरा करदे न। होर बड़ा शैल लगदा। साढ़ी कोशट होग अपने गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै अस अपने दर्शकें कन्नै, दविंदर होर, कोशट साढ़ी होग कि अस दोनों जाइयै उं'दे कन्नै गल्ल जाल बी करगे, उं'दे कन्नै बेहियै दुद्ध देहीं बी चखगे, ढोडा बी खाह्गे ते कन्नै लोकें कन्नै उं'दी गल्लबात बी, उ'नें केह्ड़ी जिंदगी दी किन्नी स्ट्रगल ओह् कि'यां करदे न। बिल्कुल, ते अज्ज दा जेह्ड़ा कार्यक्रम हा, ओह् हा विशे जेह्ड़ा टुरदा फिरदा। ते हून असेंगी देओ इजाजत, कल कोई होर विशे लेइयै थुआढ़े सामनै अस हाजर होगे। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।